हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक, शेयर करें। शीतला मैया की, ग्राम देवी देवताओं की, अमसेना पावन धाम की, हमर पावन धाम ग्राम अमसेना के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के। सकल बुधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस ताप। सकल बुधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस ताप। बल बुधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जयकारा जोर से हो जाए, हाथ ऊपर करके। पानी और पानी दोनों पवित्र हो जाए, तब कथा म आनंद आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसार। सबके हाथ में ताली, अब पानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कैसे? हाथ ला टांग वो। है नी, एक तो तीन संयम बैठे हैं, है नी, गंगा, जमुना, सरस्वती तीनों के संगम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 कई झन के चलथे तेल, एला चुटे रहे कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, तब कथा म आनंद हे। जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। भजन ह आत्मा से होना चाहिए दाई ददा। ये भक्ति काकरो से बंधे नहीं है। भक्ति स्वतंत्र सकल गुण खानी, अउ बिनु सत्संग न पावे प्राणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में तुलसी बाबा लिख दे हे, है नी? भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। भक्ति ना स्वतंत्र हे, वो काकरो बंधन में नहीं रहे भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ददा बांधे ल सके, न दई बांधे ल सके, न बेटी बेटा मन बांधे ल सके, न घरवाली बांधे ल सके। भक्ति हा स्वतंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, अउ बिनु सत्संग न पावे प्राणी। बिनु सत्संग के भक्ति प्राप्ति नहीं हो जाए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भक्ति स्वरूप कोन हे? कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। है नी? वैराग्य कोन हे? सुमित्रा। अउ माया कोन हरे? केकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला बनवास होइस नहीं, त कौशल्या ल कोई प्रकार के दुख नहीं होइस। हाँ, काबर भक्ति ना, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। वो भगवान ला बनवास होथे, तहू दुनिया के उद्धार करे बर वो भक्ति हे, वो जानत हे, ओकरे बर तो भगवान के अवतार होहे। है नी? त कौशल्या के आज्ञा नी लीस। हाँ, काकर आज्ञा लीस वो? माया ल छोड़े लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब राम सरकार केकई प्रणाम करिस, माँ, मोला 14 बरस के राजा बना दे, बन के, है नी? अच्छा करे। मोला माया से मुक्ति मिलत हे, तब तो ऐन में दुनिया के उद्धार कर सकहूं। मैं आए हों जग में तेकर, हाँ, काम ला पूरा कर सकहूं। ए तो भक्ति ल कोई प्रकार के दुख नहीं होय, हाँ, न कोई प्रकार के सुख नहीं हो, स्वतंत्र हो। सकल एक पदार्थ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक भाव में रथे, वही भगत मन के लक्षण हे, दुख में वो दुखी नहीं होय, न सुख में एकदम सुखी नहीं होय, सदा बहार एक भाव में रथे, वही भक्ति प्रदान होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन करो जोरदार, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुबाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुबाना, बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरे कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करथे, भोला निवास करथे। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा, एक लाश थोड़े जी, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शिव जी बइठ गे, ओकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अधर्मी मन के लाश ला डोंगरी बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया निवास करे हे उही समय में, हाँ, वहाँ पहुँचे ल कोन लग गे कैलाश में, हे ना, लंकापति रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिलोक विजेता बना दिस भगवान, वरदान दे दिस। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गे रावण ला, हे नी? हाँ, चलत दसानन डोलत यवनी, धरती डोले ओकर रेंगे से, 10 दिक्पाल ओकर चरण में सेवा करत हे, नवग्रह बंधन हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रतापी रहिस ओ रावण, हे नी? लेकिन जीवन में शांति नहीं आ पाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति मतलब सीता अउ आराम मतलब राम। हाँ, जेकर जीवन में आराम हे, राम के निवास हे। जेकर जीवन में शांति हे, तो वहाँ सीता के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण लंका में निवास करे हे, तब मंदोदरी रानी पंचकन्या में गिनती हे मंदोदरी। अब के झन बेटा ओकर रावण के? 1 लाख पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख। अब का बेटा के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सबो बेटा कइसे होगे रावण के? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण के 1 लाख बेटा रहा, नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी होगे। रावण मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान। पुत्र अच्छा करम करथे ना? हाँ। पुत्र अच्छा करम करथे? हाँ। तब माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाथे। अब पुत्र करम बिगड़ गे, त माता पिता के हृदय दुखी हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर बेटा या कहीं धर्म काम में आगू रथे, वाह, हमर लइका हे दई, हम कइसे पोसेन तेला हम जान। आज हमला एक लोटा पानी देथे, बेटा अच्छा हे तब, हर कोई झन मंद पी के नाली में परे हे तब, काकर टूरा रहे त ओकर पता निकल जातिस, दोकहा के कहाँ कहाँ मोर कोख में आ गया। जनम ले रात दिन पिए रथे। कइसे? भाई पुत्र करम बिगड़ गे त माता पिता बने तोला सुहाही का? अउ जे जनम दे ते तोला नी सुहात हे, त दुनिया में अउ कोनो तोर सम्मान कर सकथे? नी कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अइसे कामे मत करो जेमे माता पिता दुखी होगे त भगवान दुखी होगे। सबले बड़े देवी देवता माता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे, जे जनम दे हे ते। हाँ, ओकर ले बड़े देवता पिता, अउ ओकर ले बड़े देवी देवता अउ दुनिया में नी पास। ओकर आशीर्वाद मिल गे, खुशी रह बेटा कहि दिस नी, त जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। समझ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ जगह जगह हमन कथा बोलत हन, तेकर कारण का हे? हमर माता अब प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दे दिस हमला, जा बेटा, जे, हाँ, काम में गे तो गद्दी आप ला प्राप्त होही। जा, मेरा आशीर्वाद। कइसे? अंतिम आशीर्वाद हे ओकर। मैं तो कार्यक्रम में चल दे रहेंव, लेकिन प्राण त्यागत त्यागत मोला आशीर्वाद दे दिस। जे काम में हस, वो काम में तोला गद्दी प्राप्त होही। कइसे? आज भगवान के दया अइसे, ते कथा बोले नइ सकत हन अतका। हैं? कइसे? अब छत्तीसगढ़ ते छत्तीसगढ़, अब दूसरा में घलोक जाय शुरू होही। पर साल ले महाराष्ट्र में भागवत तय होगे, जनवरी में महाराष्ट्र में भागवत बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु कृपा हे नी, 5 दिन 7 दिन के राम कथा तब चलतेच हे। हाँ, 5 दिन 7 दिन हे नी, राम कथा तो चलतेच हे, अभी निरंतर कथा बोलतेच हे, हे नी। लेकिन अब भागवत कथा भी अब दूसरा महाराष्ट्र जाबो, हे नी, अब वहाँ गेन दूसरे तहन फेर शुरू हो रहा हे। छत्तीसगढ़ से बाहर होथे नी, कारण का हे? ओकर आशीर्वाद माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कन्हो हो दादा, सबले बड़े देवी माता हो, चाहे कोई देवता हो, चाहे दानव हो, चाहे मानव हो, चाहे कोई भी जीव हो, वो जनम देहे तेकर ले बड़े माता अउ दूसरा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर आशीर्वाद मिल गे, जम्मो देवी देवता के आशीर्वाद तो प्राप्त हे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हूँ, हे नी? देवता मन नतमस्तक हे मोर करा। हाँ। अई मोर बेटा हे ते मन कुकर्मी हो गे, मुड़ी धर के रावण बइठे। ओती जुवार, हाँ, कोन पहुंचे लग गे? माता मंदोदरी आत। अरे वही समय में, वही समय में माता आवे भैया, मंदोदरी मैया, मंदोदरी मैया, आवन लागे रामा, आवन लागे रामा। अंगरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया, सांवरा, तू बड़ा वो है, सांवरा, तू बड़ा वो है। इती देखना वो, अंते देखा। एला देखत हे, पंखा लग गे दई। कइसे? गरमाथे त नी लगही, एला देखे ला आए तुम हमन। सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। हाथ ऊपर, वो तनते जात हे भैया। मुहुल मोर धार कार का। तत हवा जही के अंते जावे। हाँ। हाँ। ओला लगही। ले अब वो उड़ाही हमला तइसे लागथे। नहीं, ये बने हे, काबर वो छेंकही बइठइया मन ला। हैं? त ये मन ला छेंकही। ले भई गे नी लागे, उधर लगा दे। ये ढोलक वाला पाछू डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब ले भई गे, एकरे बर टेंशन मत करो, खतम कर। Hello, hello, hello. चलो भजन करो, ध्यान कथा म रहे ना, हमसे नहीं। हाँ, हाँ, बस हो गे भैया, हैं? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे। हाथ ऊपर रखते। एला बजाना हे, एला उलाना हे, जे नी भजे तेला भक ले देव। इहाँ जगह नी पूरत हे, खइता बइठे हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। हमर डहर ला नी देखत हे, वो तो ओती देखत हे, कहा थे। सबो ल भजन करना हे दाई हो, छोटे जगह हे। अब जेकर बइठे तेकर ले भजन कर। कइसे? बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बइठे रहा, ओतके मान माता मंदोदरी आत हे। आइस त प्रणाम करिस गा। हाँ, प्रणाम महाराज। त मन उदास हे ते आशीर्वाद कइसे दे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अउ त्रिलोक विजेता हो त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप ला का चीज के चिंता हे? अइसे कहिस नी, तब कहे लगे, का बतावंव मंदोदरी, मैं त्रिलोक विजेता बन गेंव, देवता मन नतमस्तक होथे मोर करा, हे नी? छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हंव, लेकिन बेटा मन कुकर्मी हो गे। अब का करन महाराज, जइसे पुत्र मिले हे तइसे, हे नी? अब कइसे करन? जनम ल दे हन, करम ल थोरे दे हन का। मंदोदरी, रावण कथे एक झन अउ बेटी दे देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के मन में इच्छा हे कि एक झन अउ बेटी दे दे। मंदोदरी कथे, टार दई, हमर बनाए थोरे। उसने बनाते त टूरा टूरा काबर होते? कइसे? एको झन बेटी आ जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बाल बच्चा देना भगवान के हाथ बात हे महाराज। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ 16 संस्कार में तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरण। कइसे? काकरो कहे ले काकरो विवाह नइ होय, काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, न काकरो कहे ले कोनो मरे नइ। उसने होतिस ते सबके दुश्मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? काकरो कहे ले कोनो मरे नहीं ददा। ई बात। रावण कथे एक झन तो बेटी दे दे, टार दई, हमर बनाए के नइ होय। अउ ब्रह्मा बनाथे लोग लइका। ये जतका बइठे हे, तेला बनाए कोन हे? ब्रह्मा। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आही, दई के पेट में आथे का? धुन अमसेना म ददा के पेट में आथे। ओकर बबा नइ बांचे, मरी जाही, मैं बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन भर में अतका कथा भागवत में नहीं, एके झन छोकरा गर्भ से बालक निकले। एक झन छोकरा, कइसे? युवा नाथ, नाथ कथे, महाभागवत कथा प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के पुरखा हे वो, अउ गलती, हाँ, जोन यज्ञ हवन होथे, ओमे प्रसाद पंडित देवता महात्मा मन देथे ना, उही प्रसाद ला पाना चाहिए। जबरन चोरा खाबे, तेमे घाटा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी वो कते देवता के ना कते देवता, कइसे? अब ते जेला पाबे तेला उठा खा देबे, थोरे बनही। वो महाराज देथे तेला खा, प्रसाद प्रसाद में घलोक अंतर हे, थोरहा मत रह। कोन जनी कोन देवता के, तोला बनही कि नहीं बनही तेला। कइसे? सब देवता के अलग-अलग विधान हे, जस देवता तस पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 3 दिन जल अभिषेक करे, त जल अभिषेक कर, 12 महीना, अब 12 महीना जल अभिषेक करबे, त अलग-अलग महीना के अलग-अलग पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शंकर जी में पानी रुकोथे या कहीं रुको जरूर हे, लेकिन ओकर महत्व अब्बड़ हे ददा। जेठ बैसाख के महीना में, हे नी? हाँ, पानी अभिषेक करबे, त शरीर में जो भी रोग रथे, ओकर निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन में जल अभिषेक करबे, त सुंदर मन इच्छा पति मिल, हाँ? त तो पतोरा जाथे पूरा माँ। ये हो, जय हो, काय हो, भोले बाबा जय हो। सावन में जल अभिषेक करबे ना, लड़की मन से जल अभिषेक करत हे, त सुंदर पति मिलही, लड़का मन जल अभिषेक करत हे, त सुंदर पत्नी मिलही। हाँ? कइसे? अलग-अलग महीना के अलग-अलग फल हे वो। हाँ, 12 महीना में 12 फल देथे भगवान भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज जल अभिषेक करत हे, तेकर तो बाते, हाँ, निराला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ रोज करे के, हे नी? हाँ, ए बात सुंदर। बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, हे नी? हाँ, उही जनम देथे ब्रह्मा। हमर मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। कइसे दिखथे यार? अब जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन, हम जान। अरे जुड़वा वो, कुकुरदुम हो जाथे। कइसे? 10 महीना में जादा जादा मइनसे मन के दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। 6 महीना। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के 40 ठन अंडा एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन गांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस, कतेक चाउर वाउर ल बंद करो रे, सरकार नइ सकतिस, मैं बता देत। इहाँ एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नइ जुड़त हे, 150-150 एती देखना, वंते देखा। वो मइनसे मन, माता मन के तीन ठन गोठ हा, कहाँचो नइ सिरा। वो चाहे कथा म जाय, चाहे मंदिर देवाला जाय, चाहे वो सगा सोदर जाय, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे कतका के बने लुद लुद ले, ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक, उहाँ दूसरा को का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुर्गा तो हे, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? कथा म ध्यान दो, भाई रेंगइया बुलइया मन तो आही जही का। गाँव कोई, मितान गाँव कोई, सुने ला हे बिचारा। त ओला देखा, ये मन कइसे करही, ओकरे बर लगे हे मंच। कथा म ध्यान दो अंतिम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। है ना? वो बगल में बइठे तेला झन जान जी, तब वो श्रोता हे वो। हमन आजकल अगल बगल देखत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण कहे लगे, एक झन तो बेटी दे दे मंदोदरी। कहे लगे, महाराज, बाल बच्चा बनाना ब्रह्मा के हाथ में। जब ब्रह्मा जी कबे कथे मैं ब्रह्मा कर नी जाऊं, तब काकर करा? गुरु कर जाऊं, गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त शंकर जी रावण के गुरु हे, भोलेनाथ के दरबार चले लग गे रावण। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चले लगे शिव जी दरबार, शंकर जी बइठे माला धर के, इसने माला जाप करत, हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव।" कइसे आव? का बतावंव महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। एक झन तो बेटी दे दे गा कि शिव जी कथे, "अरे, तोर खाता फुल हो गे रे, तोर भागे 1 लाख बेटा एको झन, तुंहर गांव हवे का एको झन? 1 लाख बेटा एको कनी हो, 1 लाख बेटा दे हे रावण ल शिव जी।" अउ कहा एक झन अउ बेटी दे दे, शिव जी कथे, "तोर खाता फुल हो गे बेटा, अब नहीं मिल सके।" कइसे? हे नहीं, भाग्य से ज्यादा कोनो नहीं मिले जी। अब ते कहा था, "अउ बेटा, अब 1 लाख बेटा पा, अब दुनिया के ददा मन सब बेटा मांगथे, अब ते बेटी मांगे ला आय हस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "वो देह ते सब खइता हे गा।" नंबर 1 जुआरी, शराबी, पर नारीगामी होगे महाराज, हे नहीं? एक झन तो मोला बेटी दे दे। शिव जी कथे, "तोर खाता फुल गे हे, अउ नहीं मिले।" हे नहीं? किस्मत में हावे ततका मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण डंडा सरन गिर गे महाराज, देबे तब जहूं अरन बरन कोतो दरन, जब भी देबे तब भी टरन किस्मत। अउ डंडा सरन सूत गे रावण, हाँ, सूती तब शिव जी कथे, "सूते रह, भुमरा जल्दी सूतबे।" वो चटर्रा हे, कते चटई जठा दिही तोर बर। वो खुदे ओला छइहां के जरूरते नहीं, शिव जी न घाम प्यास हे, हे नहीं, न वो बरसात व्यापे, न ठंडा व्यापे ओला। वो तो सदाबहार हे, बइठे हे शिव जी महाराज। रावण सूते हे, जब तक वो वरदान नहीं देबे महाराज, मैं जाबे नहीं करूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "सूते रह।" शिव जी आंखी मूंदी, अब माला जाप करत हे, रावण डंडा सरन सूते हे। ओतकी जुवार पार्वती पूजा करे बर पहुंचे लग गे उहां शंकर जी महाराज के। तब ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजावे, सबला नचावे। डमरू बजावे, सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। शिव जी गला म सांप हे, ये देखना, वो सांप निकले हे, अंते देख, बड़े जान गला म सांप। अउ शिव जी बइठे, पार्वती पूजा करे ल पहुंचे लग गे, मर्यादा से माता मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, ये मुंह ला ढांकना, एकरे सेती हमन ला कहे देवा में भाग। छोकरा मन ला कथे का, माता मन ला ढांकना। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक। बीजा जात हे, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। अब तक नावा नेवा निनाथे। आठे दिन होही तहन अतका, एका कन टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत हे तो। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही थी, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहा तो। अतकी थोरे गाँव सेना म हे, कई झन आइच नहीं। अच्छा नहीं आते, डेरा वाला आते हैं। मैं नी जाऊँ बहिनी, खातो तो मैं सुतों रे। वो सुते पर जनम धरे हे दुख ही। अरे को कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा, मुड़ ल अइसे ढांकना। पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे थारी में अइसने। कहूँ मन पूजा करे जाथो मंदिर, त थारी धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कतक जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ, छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा, मैं छट्ठी में जाथों। जोरदार भगवान हे हाथ ला बना। रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, जे रेंगही ते अइसे अइसे करे। ये हाथ ला, एला बनाई के बनाई के हाथ दिन कब्जा कपा। ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। बीच में नींद हे दाई ददा, बिन कब्जा कपाटे। ब्रह्मा बना, ऑटोमेटिक, लब ले मुंदही बट ले उघर जाही। सोचबे अउ काम हो जाथे। कइसे? हाँ, बीच में नींद हे, बीच अइसे मुंदही त नींद पर, दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। न, आज काड़ी लगा दे बोले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद परे, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी पूजा करे पहुंचत हे, उही ले रावण देख डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण देख डारिस त चरण ला धर लिस माता के। हाँ, रावण बड़ा राजनीतिक हे ना, पिता से काम नहीं बने त दई से काम बनाना हे। माता पार्वती चरण ला धरे हे, तब माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे हो, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर चरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला आशीर्वाद दे लगे रावण, कहो रावण कइसे आ होता है? एक झन तो मोला बेटी देवा देवो, त शिव जी कहे गा, वो तो खाता फुल हो गे हे कथे वो। एक झन तो देवा दे कथे, ले मैं बोलती हूँ कि ईश्वर। ददा से काम नहीं बने त दई से काम बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन बड़ा दयालुता होथे ना, हाँ? ते पिताजी मन ला कहीं चीज मांग, हाँ, ये दे चीज ला देते का। नहीं है भैया, पर साल ले गिन ते मन देबे नहीं करी। कइसे? ददा मन काट दी अउ घर में माता मन कर चल दी। ये दे दे, देते भौजी मैं उद्दे ना दूं। हाँ। है नी? अउ तोर भैया कइसे किहिस कथे, नहीं है कथे, दे देना, मानहूं कहा तो बेचारा। देख, माता मन लक्ष्मी, एकरे सेती लक्ष्मी के उपाधि दे गे। वो मन देख ही ओकर मन, हाँ, अतका दयालुता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता पार्वती जाके शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान अर्पण करिस अउ शिव जी ला आराधना करे लगे महाराज। ऐ नी रावण आहे वो, 10 घांव मुड़ी काट के अभिषेक कर दिस तोर ऊपर। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजेउँ बहु भांति। शिव जी अउ ब्रह्मा कई अनेक प्रकार पूजा करिस हे। कोन हा? रावण। अब तोर पुजारी हे त दया कर दे महाराज। अरे वो मांगत हे ते भाग में नहीं हे वो, वो तो 1 लाख बेटा एको कनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा मिल गे हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भागे में नहीं हे तेला काला दो, कथे एक झन तो दे दे महाराज। ब्रह्मा जी ने कहि देना, कथे वो आर्डर के नहीं सकत हे, बिना आर्डर के बनही नहीं। कइसे? आर्डर के बना नहीं सकत हे, त बिना आर्डर के कइसे सकत? रावण कहे लग गे, पार्वती जात कथे, कइसने बेटी चाहिए रे रावण, बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कइसने पुत्री चाहिए, बोल। अब बोल कही तब तो कहे लग गे रावण, माँ, तोरे जसन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोरे जसन कहिस नहीं, तब तो पार्वती कथे, अरे मोर असन अउ दुनिया में कोई नहीं हे रे, केवल मैं एके झन हंव, वन पीस की। पार्वती असन अउ कोन रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तिही मोर बेटी बन जाना दाई। देख, रावण के याचना करे, देख, जे जगत के माता हे, तेला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस में दो जन्म के कथा हे, ये दूसरा रामायण के कथा हे। कइसे? हाँ, रामचरित मानस में सती जन्म अउ पार्वती जन्म। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती कई जन्म होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में तुलसीदास लिख दे, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु ने तो रहवं कुंवारी। दो जन्म की कथा रामचरित मानस में हे, अउ सती जन्म अउ पार्वती। अउ पार्वती जन्म के बार होय, कई बार। वो मुंड के माला पहिरे शिव जी हे ना, त मुड़ी काकर मुड़ी हे? पार्वती के मुड़ी, जे घांव मरे ते घांव कर मुड़ी ला, हे नी, गूंथ के हार पहिरे हे, उसने कोनो पति हो सकथे आजकल? कइसे? नहीं हो सके। हमन माया में भुलाए हन, ये बीमारी आए हे, परीक्षा ले बर आए हे, बता देथे। ये कोरोना हे ते गा, काबर हे कथत? आदमी के आँखी ल देखाए बर। कइसे? दुनिया के माया में भ्रम में हो तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओकरे बर हमन अब पूरा परिवार ल छोड़ देथन, बाई सेती माता पिता ल तिरस्कार कर देथन। ये सब माया का हे? ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बीमारी आए नहीं ते भगवान भेजे हे, रहा सब ल समझ जाव तुमन कहीं। कइसे? हाँ, घर वाला कहा तो हमर बाई अब्बड़ प्रेम करथे जी हमला, हमर अब्बड़ सेवा करथे, बात मानथे। कोन कहाथे? पति। कइसे? अब तोला कोरोना हो गे त पति का कहाथे, मोर बाई अब्बड़ सेवा करथे, मोला अब्बड़ प्रेम करथे। अब पति ल कोरोना हो गे नी, तहन वो लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही। अब ते मरबे त मरबे वो, हमन काबर? लोग लइका ल कोन देखे? कइसे? अब्बड़ तो प्रेम करथे का? कइसे दूसरा खोली में जात हो? कइसे?